पलिछेका फालतू लगाइदिउँ टोपी लगाइदिउँ पलिछेका न पहले उताड़ा फेंका उता फेंका उताड़ा फेंका दे फिर बॉर्डर में जाएगा अब उता हजुर छ त ब्लुटुथ हेर न त्यहाँ हे भगवान मेरो दाइको रक्षा गर्नु बॉर्डरमा जान्छु तिमीको भगे भएन कहाँ त्यत्रो छेकिराख्यो ल तिनकै पो छेक्छ त तिमीकै त यस्तो तानेले हो त्यसै गर्छ अघि त घुरिहाल्यो नि त अनि भाई टीका चेली को भाई टीका चेली मुंह झूल के ऐसा करेगा ना मतलब ऊपर उठ जाएगा भाई टीका चेली का टीवी में देखा ना एक उसका जैसा जुआ जाएगा इसमें क्या होता है पढ्न पनि पढिरहेको छु तल कुच्चो बोला भाई टीका हो चेली कोमल कोल पिरामौले भाई टीका हो चेली कोमल कोल पिरामौले सधैँभरि यस्तै खुसी यस्तै मुस्कान साँच्नु केही दुःख लागे मनमा सधैँभरि यस्तै खुसी यस्तै मुस्कान साँच्नु कटराडीका मसाले दुःख लागे मनमा दाजु घरमा बाँच्नु हाम्रो सबै खुसी छ बहिनी तिम्रो मुस्कानमा तिमी खुसी भए अरू केही चाहिन्न तिमी खुसी भए अरू केही चाहिन्न
कर्म एक दिन बहिनी बिदा गर्ने मुटु आफ्नो रुवाई रुवाई चेली पर सार